अस्सलाम वालेकुम। शकील अवान जर्नलिस्ट ऑफिशियल यूट्यूब चैनल में मैं आपको खुश आमदीद कहता हूँ। आज मैं इस्लामाबाद पुलिस की बेहिस्सी, बर्बरियत और जराइम में रोकने की बजाय लोगों के साथ नाइंसाफ़ी की एक दास्तान सुनाना चाहता हूँ। और मेरे पास जो कबूतर जो भी खबर लाता है वो ऑथेंटिक होती है। और हुआ ये कि सुहान के रहायशी हैं मलिक आसिफ साहब, उनके घर में काम करने वाली एक खातून रियाज की बीवी, उसका नाम था कंवल। वो अपनी एक मासूम बच्ची के साथ, 5 साल की बच्ची के साथ सुबह 8 बजे, परसों ये जुमे का वाक़या है, और 8 बजे सब्ज़ी लेने के लिए निकली तो उसमें एक डाला आया पुलिस का, जिसमें पहले ही कुछ ख्वाजा सरा और कुछ ख़वातीन बच्चे बैठे हुए थे। उस दोनों को उठाया और उठा के गाड़ी में डाल लिए और ले गए। इसी असरा में जब वो काफ़ी देर तक ना आई तो मलिक आसिफ और उनके मुलाजिम ने उसको ढूंढना शुरू किया। रात गए तक फिर उन्होंने जो पुलिस थी कोराल चौक थाना और लोईबेर थाना में जाके उन्होंने रिपोर्ट कराई और अगवा की रिपोर्ट कराई कि अभी तक मिल नहीं रही। तो किसी ने कुछ नहीं बताया। हफ्ते वाले रोज़, मतलब कल, उन्हें 10:30 बजे एक फ़ोन आता है और ख्वाजा सरा का कि आपकी बीवी जो है वो थाने में बंद है, वुमेन पुलिस स्टेशन में, आप वहाँ पहुँचे। वो कल पहले वहाँ गए, उन्हें बताया गया कि नहीं हमारे पास नहीं है, आप ईदी होम्स जाएँ। वो बेचारे ईदी होम्स गए, उन्हें कहा, बताया कंवल नाम का, तो उन्होंने कहा जी कि यहाँ पर भी कंवल नाम का कोई भी मुजरिम या मुजरमा या कोई भी जो है इस नाम की खातून यहाँ पर बच्ची समेत नहीं है। वहाँ से भी वो बेचारे मायूस लौटे। शाम होगी, रात होगी, इस महंगाई के दौर में जहाँ पेट्रोल 333 रुपये 34 रुपये हो, वहाँ पे इन पर क्या बीतरी होगी। और इस पर सितम ज़रीफ़ी ये है कि कंवल के टोटल 5 बच्चे हैं। एक बच्ची जो उनके साथ थी वो तकरीबन 5 से 6 साल की है, एक बच्चा जो है 1.25 साल का है, एक 2 साल का है, 2.25 साल का, और एक जो है 4 साल का बच्चा है। 2 बच्चे माँ का दूध पीते हैं और वो पूरा एक दूसरा दिन चढ़ाया और माँ का दूध से उन्हें मुयसर नहीं था, और वो बेचारे माँ की तलाश में और दूध की तलाश में रो रहे थे, बिलबिला रहे थे, लेकिन किसी ने कुछ ना सुना। जब वो वुमेंस स्टेशन 17 मार्केट पहुँचे तो उन्हें बताया गया जी कि आप अंदर नहीं जा सकते। वहाँ पर भी एक अजीब किस्म का एक फ़रौनियत थी, एक इंसानियत की तज़लील थी कि बच्चे, बिलखते बच्चों को जो माँ के दूध के लिए तड़प रहे थे, रो रहे थे, और बारिश भी शुरू हो चुकी थी। सिक्योरिटी बाहर जो गार्ड था उसने कहा कि हमें अंदर जाने की इजाज़त नहीं, ये कानून है, अंदर से अगर कोई बुलाएगा तो फिर आप जा सकते हैं, अब अंदर फ़ोन करें तो वो फ़ोन ना उठाएं। आखिरकार उन्होंने मुझसे रब्ता किया। मैंने इस्लामाबाद पुलिस के एक दबंग और दलेर अफसर को, गस्टेड अफसर को फ़ोन किया, उन्हें बताया। उन्होंने वहाँ पर बात की तो वहाँ पर नाजिया नाम की जो मुहर्रिर थी, उन्होंने बताया जी, पहले तो उन्होंने इनकार कर दिया कि इस नाम का था ही नहीं। अब एक सीनियर पुलिस ऑफिसर को उन्होंने गोली दी और कहा कि उन्हें हमने अडियाला जेल भेज दिया। जबकि जब बच्चे बहुत ज़्यादा रोए तो एक वहाँ में पुलिस सरकार था, उसको रहम आया, उसने कहा कि ख़वातीन जो हैं जो हम पकड़ के लाए थे वो यहाँ पर मौजूद हैं, इसलिए आप घबराए ना, वो यहीं हैं। उन्होंने पुलिस अफसर को भी डॉज दी। ऐसे में फिर मैंने फौरी तौर पर उसकी जब वीडियो बनवाई, वो सारा वीडियो भी सामने आई, तो वो अब आप सुनकर हैरान रह जाएंगे कि वो वजारत दाखिला के इंचार्ज वज़ीर दाखिला सरफराज बुगटी को उनके पर्सनल नंबर पर मैंने व्हाट्सएप की, IG इस्लामाबाद के नंबर पर व्हाट्सएप की, DIG ऑपरेशन के नंबर पर व्हाट्सएप की, SSP ऑपरेशन के नंबर पर व्हाट्सएप की। आप देख लें कि टॉप के सारे अफसरों को मैंने ये व्हाट्सएप किया और ये दास्तान उनकी वहाँ पे मैंने वॉइस नोट और उस बच्चों के साथ मैंने वो वीडियो भी शेयर की। किसी के कान पे जूने लगी। पुलिस कंप्लेंट में भी मैंने भेजा, मैंने जो PRO है उनको भी भेजा। मतलब मैंने कोई दरवाज़ा छोड़ा नहीं कि इस बच्ची, ये जो बच्चियाँ रो रही हैं, इनको माँ का दूध तो एटलीस्ट मुयसर हो। कोई जुर्म है तो वो बता तो दें। बताया गया जी कि गदागरी में, हालांकि वो घरों में काम करने वाली है, ज़ाहिर है अगर वो घरों में काम नहीं करेंगी तो कहाँ जाएंगे इतने बच्चों को। उसकी हालत, अगरचे जो घरों में 5 बच्चों के साथ एक औरत काम करेगी, उसकी हालत गद्दागरों की जैसी होगी, लेकिन वो गद्दागर कत्ल नहीं थी, किसी ने सफाई का उसको मौका ही नहीं दिया। उसने ये बताया कि जिस गाड़ी में ले के गए, उन्हें गुलबर्ग के करीब पुलिस वालों ने ख्वाजा सराओं को 2000 किसी से 3000 रुपये ले के उतार दिया,
لیکن یہ جو غریب تھے ان کے پاس 2-3 ہزار روپے کہاں ہے جو گھروں میں کام کرنے والے تھے انہیں وہ پکڑ کر لے گئے، جبکہ 2 سے 3 ہزار روپے پہ خواجہ سراں کو چھوڑ دیا، اور جس خواجہ سراں کے پاس پیسے نہیں تھے اس کو بھی ساتھ وہ غدہ گری کے جرم میں لے گئے۔ یہ ہے ہماری اسلام آباد کی مثالی پولیس، اور وزیر اعظم 27 کلومیٹر کے اوپر، وزیر داخلہ 27 کلومیٹر کے اوپر، آئی جی 27 کلومیٹر کے اوپر، تھوڑے سے مختصر سے علاقے کے اندر آپ پولیس والوں کی اگر یہ بے حسی ہوگی، بے رحمی ہوگی، لا تعلقی ہوگی، اور کسی چیز کا بھی نوٹس نہ لینے کی آپ کے اندر ایک روش پیدا ہو چکی ہے، اور عام غریب آدمی کا یہاں پر کوئی گزارا نہیں۔ یہی کام اگر اس طرح کا کوئی واقعہ کسی بڑے بندے کے ساتھ ہوا ہوتا تو پولیس کی دوڑیں لگ جاتی، غریب کا کچھ سننے والا نہیں۔ ہم اخبار نویس بھی رات کو تھک گئے کہ اس قدر ہم نے کوشش کی کسی طریقے سے بچوں کو ماں سے ملاقات ہو جائے اور وہ ماں کا دودھ پی لیں جو 2 دن سے انہوں نے نہیں پیا ہوا تھا۔ آج تیسرا دن آ گیا، وہ کبھی انہیں کہتے ہیں کہ آپ ڈیوٹی مجسٹریٹ کے پہنچیں، کبھی کہتے ہیں کہ وہ ڈیالہ پہنچیں، کبھی کہتے ہیں تھانے پہنچیں۔ اس مہنگائی کے دور میں وہ بچوں کو انہوں نے شٹل کاک بنایا ہوا ہے، اس خاندان کو شٹل کاک بنایا ہوا ہے۔ یہ آپ کی بربریت کی داستان ہے۔ میں نگران وزیر اعظم سے اپیل کروں گا، وزیر داخلہ سے فائدہ کوئی نہیں، رات کے انہوں نے بتا دیا کہ انہوں نے کوئی نوٹس نہیں لیا، لیکن اب پتہ چلا کہ وہ بھی امریکہ روانہ ہو گئے ہیں۔ اب میں کس سے اپیل کروں، کس سے بات کروں؟ اگر میں یہ کہوں گا کہ آج چیف جسٹس فائز عیسیٰ نے اب حلف اٹھا لیا ہے، یہ کیس ٹیسٹ کیس کے طور پر سو موٹو اس بات کا لے، میں ان تک یہ بات ضرور پہنچاؤں گا، یہ ویڈیو بھی میں اپنی پہنچاؤں گا انشاءاللہ وہاں پہ۔ آج عجیب بات ہے کہ انہوں نے اپنی اہلیہ کے ساتھ مل کر حلف اٹھایا، یہ تاریخ میں پہلا ایک واقعہ ہے، یہ بھی دیکھتے ہیں۔ اور کل انہوں نے ایک اہم کیس بھی اپنے ذمہ لیا ہے، اور میں چاہتا ہوں کہ یہ کنول کا کیس جو ہے یہ بھی ساتھ رکھے، اور ساتھ فاطمہ مرڈر کیس کا بھی سامنے رکھے، جس میں بتایا گیا کہ ابھی تک پولیس سے انہوں نے جو کوڈ لگا تھا موبائل پر وہ بھی نہیں کھول سکے۔ مہنگائی جہاں تک آ گئی ہے کہ 15 سے 20 ہزار والی 12 سے 15 ہزار والی سائیکل 25 سے 30 ہزار تک پہنچ چکی ہے مہنگائی میں، پسے ہوئے لوگوں میں۔ ایسے میں یہ اسلام آباد پولیس کی بربریت، وحشیت اور بہت زیادہ ظلم کی یہ داستان میں چھوڑے جا رہا ہوں ان صاحب اقتدار کے لیے، ان مقتدر حلقوں کے لیے جو انصاف دلانے میں اپنا ڈنڈا استعمال کر سکتے ہیں۔ اس کیس کو بھی ایک ٹیسٹ کیس اسلام آباد میں بنائیں، تاکہ آپ یہ اندازہ لگا لیں کہ اسلام آباد جیسے علاقے میں اگر یہ ظلم ہو رہا ہے تو سائڈوں کے میں پولیس عام آدمی کے ساتھ کیا کرتی ہوگی، صرف تصور کر کے دیکھیں۔ اجازت دیجیے، اس بات کے ساتھ اپنا اور اپنے پیاروں کا خیال رکھیے گا، کوشش کریں کہ آپ کی شکایت اللہ سے نہ لگا دے، اس سے محتاط رہیے گا۔ میرے چینل کو سبسکرائب کیجیے گا، لائک کیجیے گا، کمنٹس کیجیے گا اگر آپ کو میری بات اور یہ ساری سٹوری ٹھیک اور اچھی لگے۔ کل انشاءاللہ نئی خبروں اور نئی بات کے ساتھ حاضر ہوگی۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔